ओहो नया जनरेटर भइल पुराना खूब हो जाई रे तो पे के जिया निकट ए बाबूजी हां पानी एकदम जात नहीं घरे जाओ का जी कोई मार भात पहुंचल ना खाए आज ना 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 हम अपना घरे अब जइबे करम ताऊ रहो बेटा दो गाला बा सर बा इतना राती के मार मरले बा इतना मार मरले बा कि हम कतना को हम जइबे करम हम मनबे ना करम बाबूजी हम तो जइबे करम रुक जाई रहुआ रुक जाई अभी कैसे रुक जाई अभी हाथ ओकरा पे हमर ताव ना बर्दाश्त होखी हम जाई रुक जाई रहुआ एकदम रुक जाई अभी हम ओकरा के बोला के आड़ी जैसन दमाद के हाड़ी से मार देले बा अभी ओकरा के हम बोला होता नहीं रहुआ टेंशन मत ली टेंशन लेखा टेंशन बा सरवा खूब मरले बा जाए दी अभी बोला रे हटी हम जाई दी हमरा के कौन कुत्ता लेखा द्वार पर चिचिलाता हां मेहमान जी रहुआ का तो राते वाला मार पचल नहीं है का अभी तुमने अभी आदमी कमात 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 मार भात चोखा खिया बताऊं उतने में एकरा गर्मी भाई था जो देखे तो ना भात खइबे त पची तोरा खियावे के बाद चिकन मटन बिरयानी खियाओ सरवा मार भात काहे खिया बताड़ी तोरा जब चिकन मटन खिया है के बा त अपन बहनिया के लिए ला के तैयारी रहे बाबूजी कहत रही कि सुबह तैयारी बा अरे समझत नहीं कि सरवे के ई त हमर बात बनता बाप ऐसा हमार लड़का रहित न तो झाटे पे पका दे चली रहुआ हमनी के सर ई कम पढ़ा लिखल बा बोका 14 चल ओने सरवे होता खेत न पवावे के बा चली रहुआ चली तो ये सर्वे के चलते एकरा गाड़ी में हम बास मत कर दी देख ली हम खाती सरवा की चुप रे बैल ना रहित न हित न ता तो गाड़ी में बांस को दे आ मेहमान जी चले के चल सुनी मेहमान जी आइल बई हितई में तो हितइए लिखा रही घर जमाई बने के कोशिश मत करी एगो त सरवा हमार ओसही गांड बेचैन भइल बा आ ऊपर से रउआ बन जाता ही घर जमाई और हमारा तो लागता कि आज खाना में अलगे करवैनी कल जगह जमीन में मत अलग करवा देम बाबूजी समझा दे सरवा कम कहता नहीं कि कबारे लगाम हम ना देखम के सार हो खाली बाबूजी के चलते आज हाथ लगा दे ना तो ध के नहुरिया पटका देती है जी तो हम धकर रहुआ के चपल हम समझा देता बेटा के हमार बापे साला दोगला बा साला हमार बापे दोगला है एक मार मार के हम चोखा बना देबे 2 मिनट ऑर्डर देना तो 3 मिनट में हम फरिया दे ना रहुआ चली शांति निकेतन बना चली शादी कइले बाकी कोनो नौटंकी नहीं कइले शादी कइले बानी तो हम ओइ जगह के बेटा है कौन के दमाद हो हमार बेटे नालायक बा जान नहीं ना हम कि हई हम तो कहीं के दमाद बेटा ना लायक इतना हम साफ सुथरा दामाद खोजले बानी आईटीआई पास होई ना बाबूजी हो साफ सुथरा अरे बाप रे बाप ई त सरवान हरियो घर में हमरा साफ सुथरा ना लग समझा दी बाजम कोत के कर पाट पहन के लंगाउटा पहन तो दुबाक के छोड़े सरवा हमार बापे सही रहित नु त हमार फाटल गांव लेके गांव में ना घूमे के पड़ी लंगा सब पहन ले लंगाउटा अरे ई गोरका दामाद के समझाइबा कुछ समझाइबा कि मर्डर करी हम एकर चल सार लेखा आवे तो सार लेखा रह न तो लंगाउटा पहनावे लगम तुरंत कहत रहिनु तारा से कि दीदिया खाती एगो साफ सुथरा दुल्हा खोज द ई सरवा बा कि अनहरिया घर में भी पूरा करिया लोग देख ली बाबूजी समझा दी सरवा के हम अपन आप के इतना इंसल्ट या बेइज्जती ना सही ना अरे बाप रे बाप तनी गोर रही त केनन का करी चली रउआ तो हितई मेल में हिलाड़ पर छाव धरता तनी दबाव में ना रहो में जाना तनी कि झटेलू लइका बा हमार का लगे के बाप रे जोड़े चली है छुछुना सार के हम 2 मिनट में सुधार दे तू ना सुधारी अरे ले बाप के नाम कटवा दी अरे हमरा 12 बजे लागत कि एगो बूढ़ लाश निकाल ही के पड़ी घर के मरलो तो जगह मर्डर कर दे मरलो तो हमरा भी है ठेके मत अरे चल ओ जोन जमीन उठोइले बाबे ओ केकरा में उठोइले बाबे अपना बाबू में तो बाबू में बा बड़ कैसे हो गेल तोर जमीन बड़ हो गइल साला किनाई रहे कि नहीं रहे हाँ। कि नहीं रे तोरा किनाई चला रहे। के अमीन बोला के ओका के ना पवाऊ हई जमीन जोन प्लॉट बा एहू में हमरा शौक लागता जोन तू मकान उठोइले बे नो ओहू में शौक लागता तब कलनार पर छा दिल चल ओने सर्वे त चल सर्वे करवाऊ चल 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 देख बबुआ मार झगड़ा करल ठीक चल सर्वे करवाला जाओ भाई भाई में प्यार बना रहो चल
और जमीन कितना में उठेले बा देख तो बड़ छुपतुर नहीं लागत देखे में। तो चल देख ले जा भीड़ ले अभी में चल चल तना पाई चल भाई अपने मने क्यों खेल तोरा में उठैले बानी 2 फीट तो तोरो ने भौजाई ढुका दिलस तू भाई हो के 2 फीट में ढुका देले। त का सोच टुपी एक डिस्मिल लाइटरिंग बनवाई यार लाठी में तो गाना मारवावे में तो देखो तो सब नाला पाला सब में एमे कइले बाबे। तोरा आंखी में लाल पे लगा दे का कान उठैले बानी पिलर पर ले पिलर पर से तू उठेले बाबे। हां बोला हो तो मिके चल जमीन पर जमीन चल लगवाओ चल तो मार के उठा फाड़ दूं चल उठा मिस्त्री के पैसा के दी रुक दियाई भैया चल दियाई। अमीन लग पहले जमीन नपवावे दे चल रे ठीक बजा ये बाद में हां रुक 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 देख सर्वे होता बाप दादा नाती के नाम बढ़िया से लिखवाई है। देख बबुआ दादा बाबा के तो नाम ना चाहगी खाली हमार चाहगी तोर चाहगी उ सब जमाना गोई हाय जो ऊंच नीच न पहिले ऊ कैसे ठीक होगी। चल सर्वे होता चल सर्वे करवा लो जा चल चल कल ना हमारे हाय जो जब मकान बेसी उठले बाबे उतर गोणिया में ढुकी तोरा गोड़िया में घुसी तोरा आंखी में लाया पे लड़बा कहां से बेसी उठैले बानी का मुर्गी ऐसन चोच में चोच लड़ाइले बा सन चोच में चोच कहता हमारा मुंह उठैले बाड़े एकरा मुंह उठैले बानी ए देखो भैया तोर तार नाइंसाफी होता कि नहीं तो नहीं हम एकरा कहत रही पहले ही कि 2 फीट नीचे माने छोइए के उठाव रे छोटका के काहे के ले तड़े छोटिया के लेले बानी तार लोगत नहीं खइया ले तोरा ए जी हकीकत में कोई सब कुछ देखैबे तब तो कही कि ना 2 फीट बढ़ाइले बड़े चलो अमीन भी जमीन ना पवा ले जब तब तो नफवा के फाइनल कर ले सर्वे होता तब करवाई ना चल वो सर्वे होता आदमी बोटराई पड़ा चलो चलो भैया चलो चलो इंसाफी ना हो कि हमरा साथे नहीं करे हम बेईमानी करता बेईमानी होइबे किल हो एकरा बेईमानी जी को तो गांव में इन साहब ये कौनो सर्वे आवत नहीं खसन सर्वे करे खातिर। अरे ऑनलाइन भइल लगनी के का हो अमीन साहब हां बोली सुन्नी सर्वे होता बैठी जा बैठी बैठी बाबू अमीन साहब के भिरिया की बरसन हल करवा लो संख्या से बात हां अमीन साहब निकालिए नक्शा कौन क्षेत्र का हो जा खगड़िया चला खगड़िया क्षेत्र के नक्शा दिखाओ। कितना प्लॉट बटे प्लॉट नंबर 720 खाता संख्या 205। अरे भाई देख भाई लागत प्लॉट नंबर संख्या गलती बतलावत बुझा लो तारा गलती बताओ तो सही बताओ ठीक कहते पढ़ल लिखल नहीं क्या रे पढ़े कोई दाम क्यों तरह देख खगड़िया गांव के पीछे राउर हम देखला हनी प्लॉट संख्या प्लॉट नंबर तो खगड़िया गांव के पीछे राउर कॉलेज बा किस्मत वो कॉलेज बा ओकर पीछे राउर जमीन बानू हां अगल बगल के बा बानू तो तहार काने बा खगड़िया गांव के पश्चिम अरे मरते तो वो में तो सरकारी अस्पताल बनत हुए लेकिन वो मनत खुशी सरकारी जमीन हमार हो हां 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 ओमे हाथ ना लगावे कोई अगर मजरुआ में जमीन हमारे हो ओमे हम रही ना रउआ रही ना हां तो गड़मजरुआ जमीन बाजी तो वही में हम रही ना ना अमीन साहब ओकर हमार कागज बउए कहीं तो दिखा दी हां तो दिखाई कागज में तो औरा बताउते नहीं के नेट में देखिए स्लो नेट चलत होई अरे चश्मा का- हटा के चला बढ़िया ले देखू 505 नंबर प्लॉट संख्या चश्मा हटा के यहाँ चेला लोग तनी जमीन न पाए के बता चेला चटपटी करबे तू बोल जमीन न पाओ जल्दी तू कुछ बतलाऊ रे तो ठीक ना कहता आई बो जी एकरा के इथी करवाए के तो छेला चपाटी कर जरूरी बा अमीन साहब लबो लबो जमीन के लबो तो तू यहाँ लाना चाटा तड़े तू कुछ बोल ना हम तो बोल देनी तू को तोर का बात बा? तड़े कब तू कहता कि हमार उ जमीन बा ई कहता कि हमार जमीन बा तो दोनों जना अपन खतियान प्लॉट संख्या मृत्यु प्रमाण पत्र सब अपन डॉक्यूमेंट लेकर यहाँ आवो जा ओकरा बाद जमीन के देखल जी कि केकरा नामे कौन जमीन बा तो सरकारी चीज लाल पही जा में धान मत झरा चिल्ला मत तो क्यों तने जा हमनी के जिंदा बाइन जा तो मृत्यु पर बात तेरे कहां से लावल जाओ तू लाड़ पर धान झड़तो ठीक बा तू जा जा रसीद और खतियान तो लेके आओ जे तो दोनों खेत ना पाई तो फोन ठीक अभी जाता नहीं लावा तनी दाना दन जा रे भाई हो अमीन साहब चेला में कितना खेला भरल बा अरे अरे चिलवा हाँ गुरुजी अरे हो देख चलल बड़ा सन कहाँ लागत त साला काल कपार फोरवल कइले बड़ा सन अरे भाग महाराज कपार फोड़ो ना हाँ उ जमीन न पे होता सुन दादा के परदादा के छरदादा के जमीन नाम उनके बा उ सोचता सुन अब ना अब हमनी के नामे हो जाओ तो लागत आज इनकम बढ़िया आई अरे इनकम का ले ना हो ये बढ़िया ही अभी आवे था ना
मर्द ई तो हमार चेलवा पटांग बतिया ई साला जहिया से सर्वे चालू भइल बा हमनी के गाड़ फाड़ देल बड़सन सर्वे वाला दादा के परदादा के तो ऐसे ही गाड़ फाटल ऐसन यही में भुलाइल बानी वो आवत आवसन न तो उनके पूरा खतियान अरे का चीज जा चीज बा उन घर में वो सब लिया के जे पटक दियाई उनके दादा के छरदादा के परदादा के नाम हटा के उन्हीं के नाम में कर दियाई एकदम खुशी से खुशी चल जिया तो मेरी तो मरल होई जाए तब ना सब लेकर आ ना मरल होई जाए तो ओकर दादवा के गोणिया में लाठी कोच दी हमनी के मेहमान जी ए समझाती ही समझा चल जमीन भी पहले हिंकरा समझाई समझा ना तो मारा पीटी हो जाएगा अभी चल चल जमीन में चल। हाँ बोली ना क्या बात बा रहुआ अमीन हई बोली ना अमीन अमीन अभी तो जमीन ऊपर से लागत है अमीन बोली बोली फरमाई कुछ रघु जी कहीं बोली 2 कट्ठा हमार बह गइल बा 4 कट्ठा जाम गइल बा। ये कौन भाषा है ठीक बा कर दिल बनी एकदम बैठी पहले बैठी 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 बोली अब हमार ये कहना मत सुन लेही जितना जगह जमीन है बाबू के नाम में रहे अब हम अपना बेटा के नाम में करावल चाहता। रघु जी पानी लागे खुश रह तनी कागज पता देखाई तेरे वो अमीन है तेरे वो भी कागज पत्र नहीं खे वो तो बैबी किल बा मोबाइल में सब का चीज के कागज पत्र नहीं के अमीन जी कागज तो हमने भी बोला ही पहले हमने के नक्शा दिखाई हमारे केने काने निकलता ठीक बा गाड़ी अपन दिखाई दिखाओ तनी दिखाई हमारा के ए मेहमान जी रघुआ के बीच में बोला तनी है ए काका हई बीच वाला पकड़िए और के हवन बताई के हई हम ई हमार गोरका दामाद हवन जवन के अनहरियो में ना लौकी अमीन साहब हाँ। ये तो बहुत अच्छा भाई ससुर जुटते बन दामाद जुटले बन बेटा जुटले बा अब कागज साथ होई सब तो न पाई जे बैसन जमीन खाई हम बात तो सही बा हाँ हई बाप बेटा में हई तीसरा कहाँ से घुस गइल हो ए बाबूजी हां जी इनको नाम में का जाई चलो बेटी है तो जाई ना खबर ना मिली बाबूजी हां अब तो हम मुड़ी काटम काटम 2 मिनट में ऑर्डर दी ना ऑर्डर सब अरे तू तो जइबे करो साथ में हइयो जाई हइयो कर एक का जाई साथ में समझा दी ए सारा इज्जत करताई बेटी के आधा दियाई अरे का हमरा गांव में बेटी का आधा दियाला कौना गांव में ऐसे का मिलने मिले फेंका जे सरवे ला पूछ सरवे से पूछ हां के का लइका हवे हां हे बुढ़ऊ के लइकिया के लइकी हिया इनकरे त ही हो तो ओकर ना भइल तो ओकर भइल त हमार भइबे ना कइले अमीन जी अरे भाई एकदम भइल कैसे भइलता है कैसे भइल बोलो बे बाबू आई बाप से सार है दामाद से ना दामाद के लड़की के आधा हक हो अमीन जी अरे आज से 5 साल पहले हूं भी सर्वे भइल रहे हमनियो के करैले बन जा अपना बाप के नाम में बाप के नाम है ठीक आई बाप तोरा नाम में तो बेटा है तू ना बाप के तो बाप बेटियों को पैदा कइले ना उका शादी कइले बा तू अपन दामाद के ना दी दामाद के दे सब आधा हकदार अपन बेटी अरे हां मार ले मैं तो तारे का टूट दर्द अब देखो मार पीटी जे हो मर के मर जसन अपने में हां सुनी जा छोड़ अरे ना अरे आराम बाप में गलती सब हमर बाप में छोड़ जितना प्यार से होला ना उतना कोनो मार झगड़ा से ना होला प्यार से सलट जा बुझाइल ना हाय करीबा प्यार से मानी ए सर राम दे दिया बढ़िया से हिसाब ना तो समझी जी कह देता जी हां धान देते रहुआ लगता अनहर हो गई है गाना गड़बड़ा गई हे सर के चलते गड़बड़ा जाता हम कब ससुर को हमरा जोरे लगल त आंख निकाल के गोली खेले ससुर के सामने बनावता नहीं हाय सर के चलते ना हम दिमाग खराब हो जाता फिर हमारे बीच में नाम लावता फिर बीच में लावता कहता नहीं करूंगा धन मत धी करा तू चुप रह तो पाट खोल के लंगावटा सारे पहना दे अभी सर वैसे बात करो शांति शांति चिंते नहीं तू अभी हमरा के चिंते नहीं खो एने सुनी जा कैसा आदमी होनी झगड़ा लड़ाई ना कइल जाला ठीक बा भाग मत हमरा सही आधा देती तो पहले सरकार के ई नियम बा कि जेकर लइका बाप के जग लइकी होगा सन ओकनी के नाम चढ़ी आधा हिस्सा के अधिकार ओकनी के सरकार देले बा ठीक बा हाय दोनों के त मारते बानी फालतू में दुनिया के दोनों मारा दी बात समझो सन ढेर हो गइल बा जोश ना होखी लास्ट में खातिर बहन के बियाह कइले रहो ए अमीन साहब ई लइका कहता मारे खामी के ना एक जमीनिए खा जाई हमनी के
का भइल हमार पहले जा जा कागज पत्र लेके आओ जा, ऐसे खाली मुंह लेके आ जाए तो लाठी भला जे झगड़ा होता। आज तनी कागज पत्र कागज बा ना ससुर जी। हाँ घरे नु बातो तो आधा हमार हो ही जाई ना। फिर आधा शांति रे शांति। भाई आधा लेम रे। चल चल पहले कागज पत्र ले अब। अगर हम लड़का देखे कोई रहती ना तो तहारा के अगर देखे जाए दिले रहता तो ऐसा करिया दामाद हम खोज ले रहती अरे समझाती सोना सारा एक चलते इज्जत पटना तो बोटी मार मार पैसा आधा हिस्सा लेके तो सोना हो तबे हमरा में आधा ले बहुत ना कि आधा हिस्सा लेके तो हम तो अरे और मार लगी मार लगी ये तो नालायक